अमीर होए के बाद काय करबे बता? अउ तोला फेंक दहा। राम, जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के ब्लॉग में स्वागत है। तो ये तरफ मैं सुबह सुबह बनात हूँ अपन बेटा बर टिफिन के तैयारी, सब्जी बनत हवय और ये तरफ वो ना सो के उठ गे हवय, तो ओखर बर चाय गरम करत हूँ। चला देखत हूँ कहाँ हवय, ओला चाय दे के आत हूँ। वाह वाह, क्या सीन है। सियान तक कार्टून देखथे हैं। बाबू ह चल दिस स्कूल और ये देखो बाहर के नज़ारा। पापा ये तरफ डालत हवय पानी, काबर कि ना पानी डाल दे त मस्त धुर्रा मन ह मुंदा जाथे। ये ददा, में ट्रांसपोर्ट वाले मन देख तो चावल ला छोड़ के चल दे हे। और गाय आती तो सिंधु मार के फोड़ दे, वैसे ले गए तो नहीं, कैमरा वैमरा मस्त लगे हवे त, लेकिन फिर भी गाय आय मन ह आके सिंग में एक एक मारही त चले जाही। चलो संगवारी हो, एला मैं है ना अंदर कर देथों, दुकान अंदर, ओकर बाद मैं अंदर करत रही हूँ संगवारी हो, तो मोला अंदर करत देखिस त पापा तक आगे से मदद करे बर। हरे चावल और अभी दुकान शटर नहीं खुली ना, तो ये वाला गेट से मैं हा अंदर करत हूँ चावल ला। बहुत ज़्यादा वजन है संगवारी हो, लद लद ले गरू एकदम। संगवारी हो, हमर दुकान के सामने ना भयंकर एक्सीडेंट हो गिस हवय। देख सकत हव कि ना ट्रक के नीचे ना बाल बाल बचिस हे जाए से चक्का के, तो थोड़ा से लापरवाही ह हमर जान ले सकथे संगवारी हो। तो गाड़ी चलाते समय ध्यान रखव। तो ये ना दुकान के रिकॉर्डिंग हरे, मैं उस समय रिकॉर्ड तो नहीं, हर समय तो कैमरा चालू करके नहीं रख सकस ना, तो रिकॉर्ड नहीं कर रहे हूँ मैं ना, एला सीसीटीवी कैमरा के रिकॉर्डिंग ला दिखात हूँ संगवारी हो। मोर बेटा स्कूल ले आ गे हे, वो खाना नहीं खाऊं कहिस ना, तो मैं ह खात रही तो बोले हूँ, "चला बेटा, मैं अपन हाथ से खवा देत हूँ रे," कहिके। तो यह लटपट माइस हवय, देख सकत हो, भात के संग में सेव ला खावत हवय। तो बचपन में सबके अइसने नखरा रहिथे संगवारी, हमन तो अपन मम्मी पापा ल परेशान करे होहन, तो बचपन दोबारा नहीं आवय। जो भी नखरा हे, ओखर नखरा ला सही लेथे संगवारी हो, दोबारा ये समय ह नहीं मिलने वाला हवय। तो संगवारी हो, अभी दोपहर के 2 बजे हे और सब झन 1 बजे, लगभग 12-1 बजे कस खाना खाइस हे। और अभी मैं बनात हूँ, देख सकत हो, सेवई। सेवई बनात हूँ। सेवई बनाए के रीज़न हे काबर कि मोर हस्बैंड जी ल ना सब्जी पसंद नहीं हे, तो ओखर पेट अच्छा से नहीं भरे, ये कहना हवय ओखर। तो संगवारी हो, आप मन के घर में भी का कोई ऐसे हे जो कई ठो सब्जी में नखरा करथे? मोर घर में एक झन नहीं, दू झन, तीन झन हवय और तीन झन बस बचत हे जो नॉर्मल हर चीज़ में खा लेथन पेट भर के। ले, अब इहू में एक ठो समस्या आ गे, दूध डाले हंव तो उहू फट गे। बन गे हे तरफ देख सकत हो, मैं ह ना खावत हव और एखर मीठा थोड़ा ज्यादा हो गया, मीठा मीठा लगत हे संगवारी हो। देखा, ये का है? नहीं बता रही, रोते नहीं थी, तो इसमें मीठे थी। कौन दिस हे? वो दोस्त। अरे, तो दोस्त बहुत अमीर हे का? अमीर थी, ताय असली थी। आप तो जा अमीर हो जाबे। अमीर होए के बाद काय करबे बता? गाड़ी खरीदथों। गाड़ी? काय करबे गाड़ी ले जी? और तोला फेंक दहा। पैसा लगा मेरा उधर। हैं? गाड़ी के ऊपर में फेंक दहा। मोला रे? हाँ। अइसने कोई करथे अपन मम्मी के साथ? और गाड़ी के ऊपर में ऐसे ही लदवा दहा। हाँ, तहे रे। हवा, हवा, इतना हवा, हवा, ऐसे बोले। वह है। हाँ। तोर ना तरीका बहुत घटिया है भाई, अइसना तरीका मत अपनाबे मोर साथ। ले तो 10 रुपये खा ले। बस 10 देबे तै मोला रे। हाँ। दे भैया। तो अभी ना शाम कन के 4 बजत हवय और मैं अंदर में रहे हूँ और ये तरफ हमर घर के बगल में ना खेत में धान मिसावत हवय ये दे। और ना बाबू ह ना टीवी ला फुल आवाज करके देखत रहिसे, जेखर पाके मोला पता नहीं चलिस हवय। घर तरफ ना पूरा ओखर धुर्रा उर्रा मन ह भरत हवय। एती मोर कपड़ा मन सुखात संगवारी हो, तो चलो मैं एला निकाल लेथंव। संगवारी हो, कमेंट करके बताहव काखर काखर धान ह मिसा गे, काखर काखर बचे हे। हमर तो मतलब बचे भी, काबर कि हमर जो खेत में जाए वाला रास्ता रहिस ना, वो ह गीला हवय और ट्रैक्टर वैक्टर नहीं रह ऐसे करके, तो मतलब कटा गे हे, गंजा गे हे, सब हो गे हे। मिसे बर ना ट्रैक्टर वैक्टर जाए बर रास्ता नहीं है, ओखरे चक्कर में अटके हवय, वरना ना पूरा काम ह फाइनल हो गे हवय संगवारी हो। और अभी ना लगभग 8 दिन तक रास्ता नहीं सुखाए करके बोलत रहिस हे, ओकर बाद ही ना धान मिसा पाही। तो चलो मैं कपड़ा मन ला घरी कर देथंव, ओकर बाद मिलथंव। जस्ट ना 10-20 मिनट पहले मोर पापा आए रहिस हे अउ 10-5 मिनट बैठिस हे, ओकर बाद चल दिस हे। तो चलो मैं दिखाथंव मोर बर का का लेके आए हवय मोर पापा ह। तो ये तरफ रखे हंव मैं थैला, अउ यहाँ पर संतरा सेब उबलाए रहिस, तेला बांट दे हंव, अउ बचे हवय ये मस्त ना घर के बरबट्टी संगवारी हो, कतना हेल्दी दिखत हे एकदम ना मस्त। अउ ये हरे लौकी, ये ला बड़े रहिस ना तो दो भाग में काट के लाए हवय संगवारी हो। तो ये घर बारी के हरे, वहाँ पर अभी निकलत होही। मम्मी पापा कइसे ना मस्त घर में कुछ भी मतलब बाड़ी वाड़ी निकलत रही ना तो भूले नहीं, मन लेके जरूर आही। अउ हमन बेटी मन कइसे करथन, हमन ला तो जाए के ज्यादा जल्दी रहिथे, हमन छोड़ के कहूँ जल्दी निकले के कोशिश करथन, कब जान ऐसे हमन ला लगत रहिथे संगवारी हो। तो मैं ह पापा ला नहीं दिखाए हूँ वीडियो में, काबर कि मैं बताए ही हूँ कि मैं भी घर के मतलब कोई ला नहीं बताए हूँ कि वीडियो बनात हूँ करके, जेकर पाके मैं नहीं दिखाए हूँ। तो आगे वीडियो में आप मन ला फ्यूचर में देखे बर मिलही मोर मम्मी पापा मतलब सब ला। तो संगवारी हो, याद करते ही ना मोला बहुत याद आए लगिस। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं खत्म करथन। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दहा, और इसमें वीडियो देखे बर आप मन ला मिलत रही, ओखर लिए आप मन सब्सक्राइब कर दहा। तो खुश रहा, अपन ख्याल रखो। चलो अगले वीडियो में फिर मिलबो।